हो जी? अरे घर से निकलने के देरी नइ होय, तहाँ ले कारी बिलाई कस काट देथस रद्दा। काय होगे? मैं कहत रहे हूँ, आज कुकरा लान देतेव, त मैं रांध डरतेंव। कुकरा? का बात हे? का तोर ददा के बिहाव होने वाला हे, जेमे कुकरा रांधबे? मोर ददा के नहीं, तोर ददा के बिहाव होत होही। कइसे अंते तंते गोठियाथस जी? आज मोर भाई अवइया हे ना, तेकरे बर तो कहत हंव। हैं? तोर भाई? हाँ। अरे तोर भाई अवइया हे? अरे काकर ले पूछ के आवत हे? हैं? अउ काबर आवत हे? कस जी, मोर एकेच ठन तो भाई हे, दू चार दिन रुक जही, त तोर छाती काबर फूटत हे? अरे वो सारा तोर भाई नहीं हे, वो कसाई हे सारा कसाई। अउ खबरदार, खबरदार, वो ह इहाँ नहीं आना चाहिए, नहीं ते दोनों ला कमरा में बंद करके माचिस मार दूं ये घर मा। अरे बहुत चर्बी चढ़ गे तोर। अब तो मैं देखहूं, अब तो आवन दे, अब आवन दे तोर भाई ला। अब तो वो हाल करहूं, वो हाल करहूं कि 2 घंटा मा तोर भाई हा उड़न छू हो जाही। खबरदार, मोर भाई ल छुएस ना, सोच लेबे तेहा। चल जा, कुकरा लेके आ। अब तो नहीं लानों। अरे जो उखाड़ना हे, तेला उखाड़ जा। अब तो लानाच नहीं। अरे गांव में रामलीला होवइया हे, हई? तेमा लइका मन ला सकेले बर जात हूँ। अउ वैसे भी आजकल मैं बिजी मैन हूँ, मोर कना टेम नहीं हे। आई, मोर भाई आही, तेला काला खवाहूं? एहल खवाबे, पताल अउ बासी के चटनी ला, अउ काला खवाबे वो? मोर भाई ला चटनी वटनी बासी वासी नहीं खवांव, समझे? अइसे? ए सुंदरी, मैं ह ना गांव ले लौट के आत हंव, हैं? तहन मोला रांध डारबे अउ तोर भाई के मुंह में बत देबे। बहुत टेंशन देती है ये औरत, तब भी आई लफलू लफलू। भकलू वल्द कंगलू, राम कोटवार घर पे है? कोन हस बे? अच्छा, साले हमको बे बोलता है। तैं कोन हस मोर ददा? हमको ददा बोलता है रे, आ? हम तुम्हारे ददा के ददा हैं बे। ए वो, ए वो, जल्दी पानी ला, बबा हे, बबा। आई, बबा हे, बबा, पाँव परत हों। हमको हो बोली। हमको हो बोली। ये कोन हे रे कोटवार? ये आप मन के नाती बहू हे, मतलब मोर डौकी। साले बहुत चालू है, बहुत चालू है। हमको रिश्तेदारी में फांस रहा है। तू जानता है हम सीआईडी इंस्पेक्टर हैं। तेरे खिलाफ बहुत शिकायत है बेटा। हम तुमको गिरफ्तार करने आए हैं। साहब, सलाम करना। सलाम साहब। साहब नहीं। अच्छा ये बता, इधर आ। ग्राम विकास बजट में कितना कमीशन खाया था रे? मैं कुछू नहीं जानंव साहब। अच्छा, कुछू नहीं जानस? हाँ? बेटा, जब ना तेरे को ना लाकड़ी भूसा साथ कोठा म सराऊंगा ना, तब सब जानेगा बेटा। तेरे खिलाफ रिपोर्ट है, बहुत शिकायत है। मैं तेरे को सड़ाता हूँ साले अभी। बता कितना कमीशन खाया है? आय? मैं कुछू नहीं जानंव बबा, मतलब साहब। थोड़ा बहुत हमको भी दे देना रे। मैं नहीं जानंव। नहीं जानस? आय? नहीं साहब। साहब ला साफ साफ बता देना, किदे मेर रखेस पइसा ल तेला। अरे ते चुपचाप तो रह, इडियट टाइप की औरत। अरे मैं कुछू नहीं जानंव वो। अबे ए, साले औरत को अबला जानकर दबाता है। अभी मैं तेरा तबला बजाता हूँ साले, तब बताएगा बे। मोला, मोला मत मार मोर ददा, मैं अपन डौकी के एकलौता डौका आंव। ए, कोन डौकी के दू झन डौका रहिथे? साफ साफ नहीं बता दे साहब ला, केदे मेर रखेस तेला। अरे तेरी दाई का किरिया। अरे मैं कुछू नहीं जानंव वो, कुछू नहीं जानंव। अभी बताएगा साले। इसको धरो तो भाई, अभी मैं इसका चेकिंग करता हूँ। ये क्या है बे? हैं? ये क्या है? कंजूस साले। एक, दो, तीन। 5, 6, 7, 8। भगवान, हलाकान हो गेंव एकर मन के नाम से। वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए, भूलिएगा नहीं, वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए।